चला आगो देखी गाड़ी चला पिट्टी पट्टी दे ऊपर यार साढ़े काय वाले रोमियो अरे कुछ बोले कुआड़े कोण गाड़ी पिट्टी पट्टी दे हम ओने गाड़ी चला ଯେତେବେଳେ ଯିବ ପଡେଇ ಅವನ ಮೇಲೆ ಪಳೆ ಲೆಂದಿದ್ದಾರೆ ಚಲ ಆಗು देखी चला राइट काने को खोपड़ी तोड़ चला राइट साइड मुआची काय वाटतं मग मुआ सुट्टी जाऊच तर ना उडी कोकिला वरवल सा